गैस सिलेंडर ले भरे पिकअप पलटी, ड्राइवर सुरक्षित, पिकअप होइस नुकसान। सक्ती जिला के हसौद थाना के मामला, जिहां हसौद अउ पिसौद के बीच बने स्टॉप डैम के पास के घटना, जिहां 6 बजे के घटना, गाड़ी म लोड रहिस 40 ले 50 गैस सिलेंडर। आप मन ल बता दी कि स्टॉप डैम म आघू कोति ले मोटरसाइकिल सवार आवत रहिस, जेला बचाए के चक्कर म ए हादसा होइस। हसौद म संचालित इंडेन गैस एजेंसी के पिकअप गाड़ी ल पंडरीपाली रहुइया दिलेश्वर बंजारे चलावत रहिस। फिलहाल मामला के जानकारी हसौद थाना ल मौखिक रूप ले दे दिए गए हे। घटना म कोनो ल आहत नी होए सेती मामला दर्ज नी होए हे अउ पिकअप गाड़ी ल भारी नुकसान होए हे। कल हसौद थाना म मामला दर्ज हो सकत हे अउ आज देर शाम के पिकअप गाड़ी ल भारी मशक्कत अउ मेहनत के बाद ले निकाल लिए गए हे। सीजी पंचायत न्यूज ले ब्यूरो रिपोर्ट।